गुरु अचंती मो गुरु ना राजा माने राजा मोटर मैकेनिकल गाड़ी गैरेज जान छो क्या तमे गैरेज वाला की क्या मु गैरेज वाला जानी नाती आपण ओई की आज्ञा आमो गैरेज रे हीरो होंडा हीरो लोंडा यामा स्प्लेंडर अपाची सुपर डिलक्स R15 MT15 इत्यादि सानरो बड़ गाड़ी मोरा मोती आज्ञा हाँ एक नंबर काम आज्ञा मु चरण दे कहूची तोरे आमो गाड़ी गैरेज रे जे काम करिछि से जानछ हां आज्ञा हां हेले बाबू आज्ञा झियो पिला करे स्कूटी पुटी तैयार हुए ना नहीं आज्ञा हुए आज्ञा झियो पिलार काम सबु हैला आज्ञा आमो गैरेज रे एई जेतिकी झियो पिला मानकर जेते गाड़ी खराब हुए जान आज्ञा मु डायरेक्ट तांको इंजिन रे हाथ मारे तापरे ऑयल करी की बोर हाडे फॉलो किया तो मारे आवा हां जान आज्ञा खत्म बाय बाय टाटा हेले आपण को झियो पिला लाइन फाइन मारू चंदी कि नहीं से कथा कोत ना क्या पूरा पांचटा पोटाइछि आज्ञा जान हां पांचटा पोटाइछि जयनुर गोटे हां जयपुर रो गोटे बोट डोम साई गोटे सान डोम साई गोटे सियार गोटे पांचटा चलाइछि जान आज्ञा हां गीत पिता कोन जानि छ कि नहीं से कथा कोत ना क्या पूरा एकदम गीत जान गाइब की हाँ शुणु हेले ए काली जाइतिली कटक सेठी भीड़ प्रबल तो पाई बोली सस्तारे आनीची कोन गोड़ार पाल आज्ञा चंदी आओ हाँ आजिकल झील पिला मुंडर भाड़ झली जाऊँगी से गोड़ार बाड़ लगाउछंती हाँ अरे भाई माने এই গাড়িটা আমো গ্যারেজ লাগিছে এ সরর গুন্ডা তানালা আরসিবি বহুত টঙ্কা वाला আজ্ঞা কামটা শীঘ্র সারি দেলে সকালু সকালু চা টিফিন খরচ মিলে যাবা হুয়া मॉडल दुनिया रे स्टाइल मेंटेन करी नुआ नुआ गर्लफ्रेंड मानक जाइतो पार्टी करबा वन मैन लवर बॉय माय नेम इज रॉयल चैलेंजर विशाल मैन वुमेन वर्शिपिंग माय लाइफ इज झेगाला झुकेगा नहीं साला वरे एमिति रोमांटिक रातिरो यही चुलबुली मनक करो मो गुटे चुलबुल नायक वरे बड़ बड़ कर झियो मान को भेट पार्टनर करबा मोर गुटे न मुको पुलिस को डरे न मुको मुख्यमंत्री को डरे वो केवल भय करे आ कुआरी पेटर छुआर पुआ पुआ हवा पुआइबे वबे छोटा छतरी माइकल कोइलू वो अंदर चा के मिटी लगिला बे बने मो लाइफस्टाइल डबे सारे तुम परी भाषण कौशला चीफ गेस्ट बान नथिबो अरे सलमान खान परी चाली तमर आउ जोनी सिंह परी बॉडी तमर आउ शाहरुख खान परी स्टाइल तमर एक नंबर सारे माने
କୌଶଳା ସିନେମା ଡାଇରେକ୍ଟର ବି କାଟି ପାରିବେ ନାହିଁ এই ତୁ ମଧ୍ୟ ଉପରକୁ ଟେକୁଛୁ ନା ତଳକୁ ଛେଚୁଛୁ ବେ ସାରେ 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 ଆପଣ ଯାହା ଭାବିଲେ ତା ସାରେ ହେଲେ ସାରେ ମାରଣ ହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ କଥା ବୁଝିପାରୁନାହିଁ ମାନେ ଆପଣ ଗୋଟେ ବୁଲେଟ ଗାଡ଼ି ହଁ ଆଉ ତମର ଦୁଇଟା ଇଣ୍ଡିକେଟର ଲାଇଟ୍ ତମ ତମ ଜଳୁଛି ନା ରାତି ହେଲେ ଫ୍ୟୁଜ ପଳାଉଛି ହଁ এই ହଁ। जबान सवाल कर बात कर बे नहीं तो जबान ये लूंगा मैं ଶଳା କୋଉଠିକାର ଭୋକ ମାଣ୍ଡି ମାନଙ୍କୁ ଆଣି ମତେ ଡାଇଲଗ ମାରୁଛି ଶଳା ମତେ ଚିହ୍ନିନୁ ବେ वो बे बोर्ड खोल बे सोलो धरी चिपी देवी बे ସେଇଟା ତମର ଅଭ୍ୟାସ ଅଛି ଚିପଡ଼ା ଚିପଡ଼ି କରିବା ତମର କାମ ଆଉ ଯଦି ନ ଚିପିଲେ ଲେମ୍ବୁ ରସ ପିଇବ କେମିତି ସାରେ अबे शीघ्र मुखार उठाए लूंगा बे वाजी होची मोरो वापी बड़े बे वाजी मोरो दुआ लाइफ पार्टनर आसुची बे अबे माइकल शीघ्र मुखार उठाए लूंगा बे ओ भागे जवाब टाइम नहीं बे ଏ ସାରେ ତମ ଟାୟାରରେ ପାଞ୍ଚଟା କଣା ଟେଣ ପୁରା ପଞ୍ଚରେ ପକାଇ ଖାଲି ଆମର ଟାଇଟ୍ ଫିଟିଂ ଚାର୍ଜ ମିଶାଇ 550 ଟଙ୍କା ହେଇଛି କଟାକଟି କରି 500 ଟଙ୍କା ଦେବେ କାମ ମୋର ସଟା ସଟ୍ ପଇସା ନେବି ଫଟାଫଟ ମୁଁ ଏଇ ଗଲି ସାରେ ତମ ଆଗ ଚକା ପଞ୍ଚରେ ପକାଇବା ଯାଉଛି प्रिय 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 वो माय डार्लिंग प्रिय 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 यही शहर रो बड़ घर झियो वो विनोद चौधरी करो गोटे मात्र झियो प्रिय ओ प्रेम झालो रे बसी जाइए ओ আজি ডাকো রামপুরি গোটিয়ে লে শ্রদ্ধা को পুরেই দেবী ওবে আজি হଉଛି ମୋର হ্যাপি বার্থডে খোল আকাশরে তারা চারি পকে ওট চନ୍ଦ୍রমা হয়েছি ন আখিরে নিদ হଉଛି ন তোতে দেখি দেখি ये रातीटा पाई जाऊची आई लव यू प्रिय आई लव यू ओ तोते भलो पाए এ সারে তোলে জাকিটাকে টায়ার ফিটিং করছে বলো কি হাবাবে মারছে জলদি 500 টাকা নিকাল ফিটিং চার্জ বেদে বুঝলু ওবে तू मध्य रे वो तो मरी देलु ओके तू जानी चुके बे ହଁ ମୁଁ ଜାଣିଛି ତୁ ହଉଛୁ ତୋ ବାପାର ଛୁଆ ତୁ ହଉଛୁ ଏ ଦୁଇଟା କୁତ୍ରୀ ମାନଙ୍କର କୁତ୍ତା ओ ना रोहेल चैलेंजर पिजोन वोमेन वर सी बे व्हाट
বাবে ଗୋଟିଏ ଟଙ୍କା ବି ଦେବିନି ତୁ ଆଉ ତୋର ରାଜା ଗୁରୁ ମୋର କଣ କରିବ ସମୟ ପଡ଼ିଲେ ତମ ଏଇ ଗାଡ଼ି ଗ୍ୟାରେଜଟାକୁ ଫୁଲ୍ ଟଚର ଲଗେଇ ସବୁଦିନ ଭାଙ୍ଗି ଦେବି বাবে କବେ ମୋ ନା କଣ বাবে କବେ ମୋ ନା କଣ ତମନା CSK ମାନେ ଚୋର ଶୋଳା ନାଇଁ ମୋ ନା ହେଲା ରୋହେଲ ଚ୍ୟାଲେଞ୍ଜର ବିଜୟ ଚାଲ ଓଡ଼ାଲେ যাবে শোলা RCB শোলা আবে যাবে শোলা তোর কোটি অ্যাক্সিডেন্ট হেউছ শোলা তোর দান্ত পান্ত গোড় হাত সব ভাঙিছ শোলা মতে মাড মারিবা শোলা আজি রাজা ভাই আসু মু ডাইরেক্ট কইদেবি এ শোলা গ্যারেজ রে কাম করিবিনি মু যাউছি শোলা এ গ্যারেজে কাম করিবিনি মু যাউছি শোলা अबे हे माइकल इसमें तोर अबे बाय कुकर कामुला बेला होची जे अबे कहबे कोन हेची तोर कहबे कोन हेची तोर अबे हे माइकल कोन हेची बे तोर আবে রাজা ভাই সকালে সকালে কাম দেখিলি টিফিন বদଳରେ খালি চাপুড়া খাইলি শোলা গণি গণি 8-10টা চাপুড়া খাই সারিনি যা শোলা মু আউ গ্যারেজরে কাম করিবিনি মু যাউছি কোউটি কোন কাম করিবি মু যাউছি अबे हे माइकल तो बैलेंस कोन फेल हे गेला ना कोन बे ना तो सकाल सकाल भूत लागी जिबे আরে ভাই রাজা মু তোতে কেমিতি বুঝাইবি বুঝলু সে শোলা RCB আছে মতে পানে দেই কি গোলাবে अबे हो बे विराट कोहली टीम तो आरसीबी पहले मोदी गलाबे सेतिरे तोर कोन हेला बे আরে রাজা ভাই মার মুঝে মারো মার अबे कह बे भले की कह তু সাইড রে মু কହୁছি তু সাইড রে হেলা कह সে শোলা RCB মানে রয়্যাল চ্যালেঞ্জার বিশাল বুঝলো তার কোণা চুন্টিলি মানে তার গাড়ি পঞ্চর পকাইলি মারণ ভাই পাঁচরা কোণা থিলা বুঝলো পুরা পঞ্চার পকাই সেটিং পাটং କରିଦେଲି ହେଲେ 5 ଟଙ୍କା ମାଗିଲା ବେଳକୁ ସେ ଚୋର ଶୋଳା ସିଧା ସିଧା ଟଙ୍କା ଦେବାକୁ ମନା କରିଦେଲା ରାଜା ଭାଇ ଆଉ 3-4 ଚାପୁଡା ମାରିଲା ରାଜା ଭାଇ ए आउ तो कोन करिला बे ଆଉ ତାର 2ଟା ଇଣ୍ଡିକେଟର ଲାଇଟ୍ ସେମାନେ ବି 2 ଚାପୁଡା ମାରିଲେ ରାଜା ଭାଇ आउ कहूची ना धरी की चची भी बे আরে ভাই রাজা ତୁ ଆଉ চেঁচাচেঁচি করনা कह बे ଆଉ ବିଲକୁଲ ଶୋଇବାର ବଳ ନାହିଁ ବୁଝିଲୁ अबे कह କହୁଛି ଆଉ କହିଲେ ତୋ ରାଜା ଭାଇ କହିଦେବୁ 1 ଟଙ୍କା ହେଲେ ଦେବିନି ଆଉ ଯଦି ବେଶୀ ହେଲେ ତୋ ଗାଡି ଗ୍ୟାରେଜ କୁ ବୁଲଡୋଜର ଲଗାଇ ଭାଙ୍ଗିଦେଲୁ କହିଲେ ହେଲା ତ ତୋର बढ़िला बे भी बढ़िला खून पसीना बहाकर कमाकर खाने वाले को इंसान कहते हैं बेमानी करने वाले को शैतान कहते हैं साढ़े को आठों का मुंह हाथ में पड़ेगा मुंह साथ करे लेखा ही नहीं बे ए हरामजादा तू एमएलए हो ना मंत्री बेईमानी कोले काहारी को मुंह साड़े ना बे बे रोए चैलेंजर विशाल मुंह भी दखिले बे तू के में तू टंका दबुने तो बापर गरज नहीं बे ए लोकल टोका राजा गरज मोना राजन मेकानिकल राजा बुझाई देबे परापुटिया बैंड बजा बे माइकल चल बे আসি গেলে
আমি কিংস ইলেভেন পঞ্জাব বড় উঠাই দিবা যা আমি सत्तरे महाउच्च बटे थामने गरछिया मोरी जीवा कसर पखी दिए किए मते धरी नब मो बगीचार महकिबा फूल दिए किए मते तली नब मोरी जीवा कसर पखी दिए किए मते धरी नब मो बगीचार महकिबा फूल दिए किए मते तली नब जगली ममन छन छन हेलाणी ए बयस मते पाकिली कलाणी जगली ममन छन छन हेलाणी ए बयस मते पाकिली कलाणी अरे के बदई दिल मते प्यार वाला दिन नाचे बिसाया ताकि धिन धिन दिना की दिन ताकि धिन धिन नाचे बिसाया ताकि धिन धिन दिना की दिन ताकि धिन धिन नाचे बिसाया ताकि धिन धिन दिना की दिन ताकि धिन धिन नाचे बिसाया ताकि धिन धिन दिना की दिन ताकि धिन धिन दिना की दिन ताकि धिन धिन
ଇଏ ମତେ ହାତ ଧରି ଧୀରେ ଧୀରେ ଟାଣି ନିଏ ତା ବାଟରେ ଚାଲୁ ଚାଲୁ ପାଦ ମୋର ଖସି ଯାଏ ତା ବାଟରେ ଚାଲୁ ଚାଲୁ ପାଦ ମୋର ଖସି ଯାଏ କିଏ ଆସି କାନେ କହେ ଗୁଣୁ ଗୁଣୁ ଗୀତ ଗାଏ ମୋ ପଲକ ପଡ଼ିଗଲେ କିଏ ମତେ ଚୁମି ଦିଏ କିଏ ମତେ ହାତ ଧରି ଧୀରେ ଧୀରେ ଟାଣି ନିଏ ତା ବାଟରେ ଚାଲୁ ଚାଲୁ ପାଦ ମୋର ଖସି ଯାଏ କିଏ ଆସି କାନେ ମୋର ଗୁଣୁ ଗୁଣୁ ଗୀତ ଗାଏ ମୋ ପଲକ ପଡ଼ିଗଲେ କିଏ ମତେ ଚୁମି ଦିଏ ଏ ବୟସ ମତେ ନିଦ ବି ହଉନି ମନ ଚରି ନିଏ ଏ ଜହ୍ନ ରଜନୀ ଏ ବୟସ ମତେ ନିଦ ବି ହଉନି ମନ ଚରି ନିଏ ଏ ଜହ୍ନ ରଜନୀ अरे दिल मारो बाजी गल प्यार वाला बिन नाची बिसायता की दिन दिन बिना की बिनता की दिन दिन नाची बिसायता की दिन दिन बिना की बिनता की दिन दिन नाची बिसायता की दिन दिन बिना की बिनता की दिन दिन अरे उड़ी जीवा आकाशर पक्षीटिए किए मते धरी नब अरे उड़ी जीवा आकाशर पक्षीटिए किए मते धरी नब मो बगीचार महकिबा फुलटिए किए मते तली नब किए मते तली नब किए मते तली नब किए मते तली नब अरे सब बगीचारे फुल सिना फुटे गोलाप फुल परी सब झीटार मो टिके हलका मो परी झील कई नुह हाय मीन प्रिया प्रियदर्शनी चौधरी विशिष्ट शिल्पपति अविनाश चौधरी झील मानले बड़गर झील मो बड़ पणियाणी बड़गर झील बोले भारी स्टाइल मारचु केबे कौदिन कसी देबु जानिता हेलो ए मो पाठ देखी पाद पकेबे जानी ना लगे मत हारे दोली ना लगे मत हारे शोली बुझल
ବୋଲି ଏତେ ଆଉ ବାକାନା ଟଙ୍କା ଆଉ ଚଉବନ ସବୁଦିନ ରହେନି। ହେଲେ ମୁଁ ହଉଛି ବଡ଼ ଘର ଝିଅ, ମୋ ପାଖରେ ଟଙ୍କା ବି ରହିବ, ଯୌବନ ମଧ୍ୟ ରହିବ, ବୁଝିଲ? ସବୁ ଝିଅଠାରୁ ମୁଁ ଟିକେ ଭଲ ଲାଗା। ଏ ପ୍ରିୟା ସେ କଥା ଛାଡ଼, ଆଜି ବା ତୋ ବୟଫ୍ରେଣ୍ଡର ଜନ୍ମଦିନ, ତୁ କ'ଣ ତା ବର୍ଥଡେ ପାର୍ଟିରେ ଯିବୁନି? ଆରେ ଦେଖ ମୁଁ ପୁରା ଭୁଲି ଯାଇଥିଲି। ଆରେ ସତରେ ତ ଆଜି ହଉଛି ମୋ ବିଶାଲର ଜନ୍ମଦିନ, ମାନେ ତା ନାଇଟ୍ ପାର୍ଟିରେ ମତେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ହିଁ ପଡ଼ିବ। হলে হয় চলো প্রিয় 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 ମୋ ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନର ଏଣ୍ଡ ମୋ ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନର, ମୁଁ ଆଜି ତାକୁ ମୋ ବର୍ଥଡେ ପାର୍ଟିରେ ଇନଭାଇଟ୍ କରିଛି, ମାନେ ପ୍ରିୟ ସିଓର ଆସିବ। ପ୍ରିୟ ମୋର ଓନ୍ଲି ୱାନ୍ ପିସ୍ ମାଇ ଗର୍ଲଫ୍ରେଣ୍ଡ। ওরে বড় বড় করে ঝିଅମାନଙ୍କ ସହିତ ପାର୍ଟି କରିବାରେ ଯୋଉ ମଜା ଥାଏ ନା, ମୌକା ମିଳିଗଲେ ସେଇଠି ଚୌକା ମାରିବାକୁ ଭାରି ଭଲ ଲାଗେ ବେ। ଫୁମ୍ପି ଦେଇ ଶାଗୁଣା ওইটা କରିଦିଏ, ବଳେ ବଳେ କୌଶଳେ ତାକୁ ଶିକାର କରିକି ଛାଡ଼େ, ହେଲେ ଏ ବିଶାଲ ଶିକାର କରେ ନା, ବସ୍ ঘন্ট লগাই ওইটা করে ছাড়ি দিয়ে। It is my job to enjoy crop with the boss. My name is Rohan Challenger Bishon. ওরে সাগর ভিতরে সামুকা রয়েছি, বলিକୁ ଜଣା ତା ଦିଜ ଠିକଣା, ଆଉ ଏଇ ସହର ଭିତରେ ପ୍ରିୟ ପରିଚୟ ରହିଛି, ମାନେ ହାତ ମାରିଛି ଯୌବନ ଦେଖି ମୌକା କେବେ ମୁଁ ଛାଡ଼ିନା। ଆପଣ ମୋ ପାର୍ଟିରେ ଫୁଲ୍ ବିନ୍ଦାସ୍ ଏନ୍ଜୟ କରିବେ, ପିଇବ, ମौज ମସ୍ତି ସବୁ କରିବା, ନା କ'ଣ କହୁଛ ଭାଇ? ফুল পিবা ভাই। Hi Vishal, happy birthday Vishal, happy birthday. Thank you my sweetheart, my honeymoon. ସତରେ ବିଶାଲ, ମୁଁ ଜାଣିଛି ବିଶାଲ, ତମେ ମତେ ୱେଟ୍ କରିଛ ନା, ଆଉ ମୋ ବିନା ଏ ନାଇଟ୍ ପାର୍ଟିରେ ଚାଲିବ କେମିତି? ଏ ପ୍ରିୟ, ତମ ବିନା ସବୁ ଅଧୁରା, କାହିଁକି ନା ତମମାନଙ୍କ ପରି ଝିଅମାନଙ୍କୁ ଅପେକ୍ଷା କରିବା ଏ ବିଶାଲ ଗୋଟେ ସକ୍। ବିଶାଲ, I am so sorry, I am very late. ଏ ପ୍ରିୟ, it's okay ପ୍ରିୟ, no problem, ମାନେ ତମର ଆସିବାର ଖାଲି ବାଟ ଜଗି ରହିଛି, बस तुम्हें आसीगलो, ए दिल पूरा गार्डन गार्डन हो गया प्रिय। ବିଶାଲ, ମୁଁ ବଡ଼ ଘରେ ଝିଅ ବୋଲି ମୋ ପାଇଁ ଶାନଦାର ପାର୍ଟିଟେ ରଖିପାରିନଥାନ୍ତ, ସତରେ କ'ଣ ମୋ ବିନା ଏ ପାର୍ଟିଟା ଅଧୁରା?
ଏ ପ୍ରିୟ ତମ ବିନା ସବୁ ଅଧୁରା କାହିଁକି ନା ତମ ମାନଙ୍କ ପରି ବଡ଼ ଘର ଝିଅ ମାନେ ମୋ ଲାଇଫ୍ ପାର୍ଟନର ହବା ସୌଭାଗ୍ୟର କଥା। विशाल I love you विशाल I love you सତରେ କଣ ତମେ ମତେ ଏତେ ଭଲ ପାଅ ଆରେ ହଁ ଭଲ ପାଇ ଏନ୍ଜୟ କରିବା ତ ମୋର ଗୋଟେ ନୀତି ଦିନିଆ କାମ। विशाल ଆରେ କାଲି କାଲି ଏମିତି ରାତିଟା କଟିଯିବ ନା ଆଉ କିଛି ହବ I mean as in anything in arrangement ଏ ପ୍ରିୟ ମୋ ପାଟିରେ ତମେ ଝୁମିବ ଗାଇବ ୱାଚ୍ ମସ୍ତି ସବ୍ କରିବ ପରେ ତମକୁ ପାଇବା ପାଇଁ ସବୁ ଇନ୍ତଜାମ କରି ସାରିଛି। ଏଇ ଦେଖ ପ୍ରିୟ ନମ୍ବର 1 ହୁଇସ୍କି। Oh no! I can never drinking I am ready drinking it. ଏ ପ୍ରିୟ ଏ ରଙ୍ଗୀନ ରାତିର ପାର୍ଟିକୁ ପୁରା ରଙ୍ଗୀନ କରିଦେବା ଲୋ। ସତରେ ବିଶାଲ ମୁଁ ତ ହେୟା ହିଁ ଚାହୁଁଥିଲି ଟିକେ ନିଶାରେ ଝୁମିବାକୁ। ଏ ପ୍ରିୟ ଆସ ଟିକେ ପିଇ ଯାଉନ।